अरे वो हम तारा से बात कही। बोला ना। हमार शादी कराना दो। कैसे हो? अपना छोटकी बहिनिया से। अरे बाप रे बाप, शादी करवा? हाँ। अब ही तू शादी करे लायक नहीं खूब बड़ा। काहे हो? अरे तनी जाके पढ़ लिख के तनी दिमाग वाग तनी बढ़ी तब ना शादी हुई। अभी तारा हमारा पर शौके बका। अरे एक पैसा के बुद्धि है नहीं के खाली दे बढ़ा के चलल बड़ा शादी करे। अच्छा सुना सुना। हाँ एगो सवाल हम तोरा से करल चाहत बनी। करो। यदि सवाल का जवाब सही सही दे लेबा तो हमरे छोटकी बहन से तोहार शादी एकदम फिक्स बा। बहुत बढ़िया, करो सवाल। सुना। सुनावा। कहाँ खुशी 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 रोज रोज करेलन। सुना। कहाँ खुशी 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 रोज रोज करेलन। लइका लइकी कब अपन कपड़ा उतारेलन। ए भौजी। बोला। अब तू ये कुल बात हमारे से पूछबू। अरे बतावा ना, बतावा में कौन दिक्कत बा हो? ये कब कपड़ा उतारला ना कब पैंट खोले ले। नहीं तुम्हार बुद्धि ढेर देखत तनी ओभर हो गइल बा। आगे बात हम ढेरी। जब ना मनबू तो ला सुनो। बोला। घुसी पत्थरू मावा में रोज रोज करेला। घुसी पत्थरू मावा में रोज रोज करेले ना हाथ समय लइका लइकी कपड़ा उतारेला। अरे बाप रे, तो जानी गली तो बड़ा छोट सवाल न रहल। तहरा का बुझाता? अभी बहुत सवाल बाकी बा। करो। सुना। सुनावा। अपने हाथे छेदवा में कमन चीज डाले ले। कौन काम के लइकी मजा खूब पावेले। अपने हाथे छेदवा में कवन चीज डाले ले। कवन काम के लइकी मजा खूबे पावेले। कवन चीज लइकी के लइका खूब धरेलन। कवन चीज लइकी के लइका खूब धरेलन। उनका लइकी कब अपन कपड़ा उतारेलन। बोला। इहो कोनो बड़हन बात नहीं क्या हमारा खाती। अच्छा। हाँ तो बतावा। कितना नादान हमारा के समझता रू। उतना हम नादान नहीं खी। चला आज तो समझ में आइए जाई। सुनो। बोला। बालिकन के छेदावा में अपना हाथे डाले ले। अरे बाप रे बाप। और सुनो। बोला। शॉपिंग करके लइकी सुना मजा खूबे पावेले। एकदम सही पकड़ ले बड़ा। हाँ पकड़ले पड़ले सही। बालिकन के छेदावा में अपना हाथे डाले ले। शॉपिंग करके लइकी सुना मजा खूबे पावेले। अच्छा। ना मामा तो लइकी के लइका खूबे धरेला। अच्छा। ना मामा तो लइकी के लइका खूबे धरेला। ना हाथ समय लइका लइकी कपड़ा उतारेला। सुना सुना बाबू। हाँ हाँ। इतना सवाल के जवाब तो दइए देहला एकदम। लेकिन अब देखा ऐसे भी ज्यादा हार्ड तोरा से हम सवाल पूछत बानी। देखा तनी कहाँ ले तोहार बुद्धि बा। सुना हमार बात। हाँ सुनाओ। कौन चीज पीछे से लेवेली मेहरारू। अच्छा अच्छा। कौन चीज लंबा मोटे चाहे मेहरारू। कौन चीज पीछे से लेवेली मेहरारू। कौन चीज लंबा मोटे चाहे मेहरारू। और सुना।
सुनावा कौना चीज खातिर लोग आह खूबे भरेलन कौना चीज खातिर लोग आह खूबे भरेलन लइका लइकी कब अपन कपड़ा उतारेलन बोला बाबू बोला ए भौजी यही पर कहता रुझे ई हार्ड बा ई हार्ड लागत तहरा तो बतावा तो सबसे हमारा आसान बुझाता अच्छा सुनो बोला पिछावा से पल्लू ले बेली में हारारू और का सुनो बोला लंबा और मोट छोटी चाहे में हारारू पहुंचल बड़ा सही जगह चला देवर जी लगता बियाह होइए जाई पिछावा से पल्लू ले बेली में हारारू अच्छा लंबा और मोट छोटी चाहे में हारारू और का सुनो बोला धन खातिर रोपी बहुचटाह खूबे भरेला कौना खातिर धन खातिर भौजी अच्छा धन खातिर रोपी बहुचटाह खूबे भरेला ना हाथ समय लइका लइकी कपड़ा उतारेला अरे वाह देवर जी चला तोहार बियाह होइए जाई लइका लइकी कब अपन कपड़ा उतारेलन ना हाथ समय लइका लइकी कपड़ा उतारेला लइका लइकी कब अपन कपड़ा उतारेलन ना हाथ समय लइका लइकी कपड़ा उतारेला जा हो जीत गइला अरे हम कबो जीतले रहिले हो